तपस्या में ही देखी है। क्यों? हाँ। भांग नहीं घोटे? भांग की कहे, एक पत्ती तक ना पीसूं तेरे लिए अब। अच्छा। बिल्कुल नहीं। और किसकी घोटेगी? इब मैं किसी की नहीं घोट रही, मैं अपनी माँ के पास जाऊंगी। देखो बैठी मेरी मम्मी, मम्मी जी। कौन सी तेरी मम्मी जी, सासू माँ? देखो हरी साड़ी वाली। अच्छा, वो है? हाँ, वो मेरी मम्मी जी हैं। तो मम्मी जी, हाथ उठा दो एक बारी, आप उठा दो हाथ। क्यों मेरी बेइज्जती करवा रही हो? यूं कह रही है, बेटा मैं यहीं हूँ, मैं जा रही हूँ। कहने का मतलब भांग नहीं घोटेगी? भांग ना घोटूं, ना घोटूं, ना घोटूं। और पीहर जाओगी? हाँ। मेरी बात सुन ले। सुना दे। हाय गोरा मत जावे रे, भोली मत जावे। जाना ही पड़ेगा। तेरे बिन मेरा जी नहीं लागे रे, गोरा मत जावे, ओ गोरा मत जावे। अच्छा। एक मिनट। देख लो, इतनी भांग पी रखी होगी, इतनी तपस्या के उठने के बाद भी तेरे भांग का नशा 24 घंटे चढ़ा रहे है। देखियो गणेश फोड़ दिया। सुन, कदे न्यू सोच रहे हो तेरे ढूंगे तो पड़ गया, यो उलझ गया पैर में। अर सुन, बहम हो, दोबारा मार के देख लिए। जाना। तू तो भांग तो घोटण ते रही, उल्टा स्वामी का न्यू मारे हो रहा, हाथ नहीं ठा सकती, कहीं और तो मारे। देख जमाना, तू भी कलयुग में बेकार हो ली गोरा। ऐसा है भोले। हाँ। तू कितना भी कह ले मेरे ते। अच्छा। और कैसी भी बात कह ले, तेरी तो बात माननी नहीं आज मैंने। माननी नहीं है? 1% नहीं। अरे मान ले। ना। थोड़ी सी घोट दे। ये बता, तूने आज तक किया क्या है मेरे लिए? किया क्या है? हाँ, सारे दिन भांग के नशे में पड़ा रहे है। और क्या करवाऊं? ना बच्चों का ख्याल, और मेरा तो बिल्कुल ही नहीं है। क्या करवाओगे मेरे पर? अरे जो एक तो सारे खुद तो नंगा ढोल है सारे में। बावली सुन, देख, तेरा सूट, सूट में जड़े सितारे, ओहो। ये सब सितारे मेरी माँ ने दिए मुझे। अब मतलब पीहर ते? सारी चीज पीहर की है। ये कान में पहर रही है? पीहर के। ये चुन्नी? पीहर की। ये सूट? पीहर का। अरे यो के पहर रही हो? अरे ये तो पूछ मत, अरे जब तू देता तो तुझे पता होता, तुझे दिया ही नहीं तो तुझे क्या पता होगा? ना बताओ, नहीं बताओ, यो कित लाई? इसे बोलते हैं बैंड। बैंड कहाँ से लेके आई? अपनी मम्मी के से। अरे यो सूट? मम्मी के। यो सिलवार? पीहर ते। अरे ये के गुट्ठी? पीहर ते। अरे ये लिपस्टिक लापिस्टिक? पीहर ते। अरे यो चिंटू? पीहर ते। ओए ना, अच्छा यो गणेश? हाँ, यो। ये तो तेरा ही है। मेरा ही है? हाँ। फिर वो तो जल्दी जल्दी वो निकल गया था मुंह से। मेरे चश्मा ना चढ़ रही, गणेश क्यों करियो हो रहा है? बेटा एक बार कह दे पापा। पापा। देख ले, और मेरे ते कह दे मम्मी। मम्मी। देख ले, इब तो यो तेरा ही है। न्यू पता नहीं पड़ेगा, दूध और प्या दे इसमें। उधर, इब कुछ भी काम तो करने की मेरा। अच्छा। ये सारे पी रहे, तेरे में 70 है। मतलब तुझे पहले नहीं पता था मैं पीता हूँ? अरे मुझे तो ये था थोड़ा बहुत पीता है, शादी के बाद तो हर कोई मान जाता है। सुन मेरी बात, मैं नहीं आया था तेरे धोरे, तू ही आई थी न्यू जी ब्याह कर लो, ब्याह कर लो, मैं नहीं गया तेरे पास। एक बात बताओ जी। हाँ। अकेले इंसान के कहने से शादी हो जाती है? नहीं होती ना। तू भी राजी था मेरे गैल ब्याह करने के लिए। तू मेरे पैरां ने पकड़ के बैठ गई थी। ले पकड़ ले तो। चाटण ने हो गई थी पैरां ने, जी भांब री मन्ने। तू जा ना। सुन मेरी बात। तेरे चाटे पैर। सुन। हाँ। भांग की तुझे पहले भी पता थी भई मैं पीता हूँ, और मन्ने तेरे तै कही थी भाई घोटनी पड़ेगी। तो मुझे तो ये था कि थोड़ी बहुत पीता है, कभी कभी पिएगा। तू तो रोज का ही सांग लेके बैठ गया, 24 घंटे। 24 घंटे? हर दिन। ये तो देखो, मैं जब तपस्या से उठता हूँ, मुझे चाहिए भांग तो। तुझे तपस्या में भी सपने आते हैं इसके? मन्ने भी चाहिए। देख मेरे गण बैठे हो, एक तो यो गंजा भूत चिपट गया ना, बहुत लेट उतरेगा। सबको भांग चाहिए हमें। ऐसा है? हाँ। अपने इस गंजे भूत ने और अपने लिए खुद घोट भांग। सुन मेरी बात। हाँ। तने एक बात का बेरा था पहले भी, कौन सा? हेलो गोरा। हाँ। तू न्यू चाहो मैं भांग छोड़ दूं? हाँ। मीठा मास्टर जी, सुन, छोड़ दूंगा। अच्छा। मेरी तीन शर्त है। मतलब तीन शर्तें, छोड़ देगा? छोड़ दूंगा। अच्छा, कौन कौन सी? पहली कौन सी है? भाई, पहली शर्त यो, अक भाई कोई बार त्योहार मेरे भगत शिवरात्रि पे भांग चढ़ावेंगे, देख पीऊंगा। हाँ चल ठीक है, वो तो साल में 6 महीने में आती है, कोई दिक्कत नहीं है। हाँ। दूसरी शर्त मेरी या। कौन सी? अक किसे के भाई कोई हवन हो, कोई पूजा हो, ब्याह शादी हो, मेरा नाम ले तो भी भांग पीऊंगा। अच्छा चल, ब्याह शादी भी का काम भी कभी कभी आता है। फिर? और तीसरी मेरी शर्त यो, जब मेरे मन में आओगी जी पीऊंगा। मतलब इसमें मेरा क्या फायदा है? तेरा यो फायदा है। सुन, एक और बात है। क्या? मैं भांग छोड़ नहीं सकता, मेरी मतलब भांग पिए बाद में परमात्मा में बढ़िया मस्त हो जाऊंगा देख। अरे ये भांग घोट घोट के देख, मेरे हाथों में छाले पड़ गए। छाले? हाँ। दिखाइए छाले। ओहो, छाले बता रही, मेहंदी रचा कर कदी गच हो रही है, छाले पड़ रहे हुए। सुन, ऐसे नहीं काम चलेगा। देख, या तो मान जा, नहीं तो मैं जा रही हूँ। जा रही है? हाँ। हाय तू जीते, हाय तू जीते प्यारी से, हाय तू जान हमारी से, हाय तू जीते प्यारी से, हाय तू जान हमारी से। तो आप रगड़ लो भांग की छोड़ के सारी से, हाय तू जीते प्यारी से, हाय तू जान हमारी से। हाय ना बोले जाऊंगी, हाय ना बोले जाऊंगी, तू तो ओ गोरा मत जावे रे, आओ मत जावे। की। जय।